अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबियाइ वल मुरसलीन सय्यिदिना व नबिय्यिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अम्मा बाद फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी कलामिहिल क़दीम व ख़िताबिहिल अज़ीम। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। उत्लु मा ऊहिय इलैक मिनल किताबि व अक़िमिस सलाह। इन्नस्सलात तन्हा अनिल फ़हशाइ वल मुनकर वलज़िक्रुल्लाहि अकबर। आमन्तु बिल्लाहि सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल हबीबुल करीमुल अमीन व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। बंदे परवरदिगारम उम्मते अहमद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दोस्त दारे चार यारम ताबे औलादे अली मज़हबे हनफी दारम मिल्लते हज़रत खलील ज़ेर साया गौसे आज़म खाक पाए हर वली। मीरा शाह मदद कर मुजिदाह सुनी दादी आही अब्दुल लतीफ जो तू हसनी पीर हादी बादशाह बगदादी कर का माड़ मुरीद ते। मीरा शाह मदद कर अच्छी औखी बेर लिल्लाहि लग लतीफ चवे घर पाजिया दे पेर औलाद अली शेर कर का माड़ मुरीद ते। قال الله تبارك وتعالى في شان حبيبه إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما। सला शरीफ मोहब्बत सा बुलंद आवाज़ सा पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व नबिय्यिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। सुभानअल्लाह। मुझा निहायत ही वाजिबुल एहतराम व तकरीम उलमाओ हुफ़ाज़े किराम जमायत जा मुअज़्ज़ज़ मेहमानाने गिरामी खुसूसन सदर महफिल इज़्ज़त महाब
फ़कीर साईं मोहम्मद इस्माइल महर साहिब ऐं हज़रत अल्लामा साईं मोहम्मद यासीन सिकंदरी साहिब महफिल मुबारक में मौजूद इज्जत मानवारी प्यारी जमायत सगूरी अजीज दोस्त मुसलमान भाइरो अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्हम्दुलिल्लाह अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जे फज़ल ऐं करम सां अॼोकी हिन मुबारक महफिल में रब करीम असांखे हाज़िरीअ जो शरफ़ नसीब फरमायो। जेका मुबारक महफिल गोठ फ़कीर मोहम्मद हयात गिरियो में निहायत ई शान मान सां मीलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐं सोहणे दस्तगीर जी 11 शरीफ जी निस्बत सां मुनाक़िद कई वई आहे। दुआ कयूं था त शाल रब करीम हिननि फ़कीरनि खे फ़कीर सोनू खान, फ़कीर मोहम्मद हयात, फ़कीर वज़ीर अली, पीर बख्श फ़कीर ॿिया जेके बि इन ये प्रोग्राम जे इनइक़ाद में साणनि साथ में रहा नौजवान उन्हनि सभिनी खे दिल जे अथाह गहरायुनि सां मुबारकबाद पेश करियूं था जिन हीअ सुहिणी महफ़िल सजाए करे असां सभिनी खे हिन जाइ ते गॾु कयो आहे त जीअं सभई गॾिजी वेही करे पंहिंजे महबूब मदीने वारे जो प्यारो ज़िक्र ॿुधूं। सुभान अल्लाह सुभान अल्लाह मोहब्बत सां चवंदा हलो। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा आशिक़ो अव्हांखे मालूम आहे त महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन दुनिया जहान में तशरीफ वठी आया त रब करीम जे हिकिड़े ख़ास प्रोग्राम सां आया। महबूब करीम जे अचण खां अॻु में केतिराई नबी सॻोरा इंसानियत जी हिदायत ऐं रहनुमाई जे लाइ ईंदा रहिया, पर यादि रखो इहो सिलसिलो हिदायत ऐं रहनुमाई जो हलंदो रहियो। इन खे कमाल उरूज नबूवत जे सिलसिले खे तरह मिलियो जॾहिं उन्हनि नबियनि जो इमाम ऐं ताजदार महबूब मुस्तफ़ा करीम तशरीफ़ वठी आयो। पाण करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन इरशाद फरमायो खोड़ सारा लखन जे तादाद में हबीब करीम जा फरमान असां तव्हांजे साम्हूं आहिनि। हदीसे मुबारका जी सूरत में मुस्तफ़ा करीम जो फरमान असां तव्हांजे साम्हूं आहे। हिक जाइ ते पाण करीमन फरमायो इन्नमा बुइस्तु मुअल्लिमन, मदीने वारे साईं फरमायो त मूंखे रब करीम दुनिया ते उस्ताद बनाए मोकिलियो। सुभान अल्लाह चवंदा हलो। छा बनाए मोकिलियो आहे? ॾाढी ॻाल्हि उस्ताद बनाए मोकिलियो आहे। हिकिड़ी जाइ ते हबीब करीम ईअं फरमायो, ॿी जाइ ते मदीने वारे साईं फरमायो इन्नमा बुइस्तु लिउतम्मिम मकारिमल अखलाक। मदीने वारे साईं फरमायो मूंखे इन्हीअ जे लाइ मोकिलियो वियो आहे त मां दुनिया जहान जा अखलाक सुहिणा कयां। सुभान अल्लाह चओ सुभान अल्लाह। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा आशिक़ो हाणे आयत मुबारका जा अल्फाज जेके मूं तिलावत कया आहिनि उन्हनि जे मुतालिक़ चंद नसीहतूं आऊं तव्हांजी ख़िदमत में अर्ज़ रखंदुसि। कुछ वक्त अॻु में बरहून में हिकिड़ो प्रोग्राम थियो हुयो। उन महफ़िल मुबारक में जेके नसीहत जूं ॻाल्हियूं थियूं
साईं मौलाना अली असगर सिकंदरी साहिब जेको हिन ॻोठ जो फारिग तहसील आलिम सगोरो आहे, सिकंदरी दरगाह मुबारक जो दस्तार बंद। उन साईं मूंखे फरमाइश कई हुई त साईं जेका इहा आयत इते पढ़ी करे इहे ॻाल्हियूं कयूं अथव, महिरबानी करे वारे प्रोग्राम ते बि इहा ई आयत पढ़जो। मूं चयो त साईं हाणे आयत त खणी उहा पढ़ी वेंदुसि, पर ख़ुदा करे ॻाल्हियूं बि इहे ज़हन ते अचनि। ॻाल्हि उहा ई थींदी महफ़िल में जेको माहौल हूंदो। इहो केरु सोचे करे यादि करे कोन ईंदो आहे त मूंखे छा ॻाल्हाइणो आहे। जहिड़ी अव्हां जी मुहबत जी मोट हूंदी त इंशा अल्लाह चंद ॻाल्हियूं सुठियूं अर्ज़ रखी सघबियूं। अव्हां जी गुज़ारिश ख़िदमत में हिकिड़ी त इहा आहे जेके वेठा आहियो परे थी करे कुझु जेकॾहिं वेझो ईंदव त मज़ो थी पवंदो। विच में जाइ ख़ाली मुनासिब कान थी लॻे। सभई गॾिजी वेहंदव, ख़ुदा कंदो ॾाढा सुहिणा लॻंदव। ॻाल्हि बि सम्झाइण में तव्हांखे बि सम्झण में सवली लॻंदी त मूंखे सम्झाइण में बि मज़ो ईंदो। विच में जेके बि ख़ाली जायूं आहिनि महिरबानी करे उहे भरे छॾियो। अॻिते श्री ईंदव, पोइ वरी जेकॾहिं पुठियां केरु ॿियो को नओं आयो त उनखे बि पोइ ते वेहण में आसानी थींदी। हाणे आयत मुबारका जे तर्जुमे पेश करण खां पहिरीं अव्हां जी ख़िदमत में मुहबत वारी गुज़ारिश इहा आहे त जीअं वॾे तादाद में शरीक आहियो, ईअं झूमी करे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते सलात शरीफ जो नज़रानो पेश करायो त उन्हनि अल्फाज़नि जो तर्जुमो अव्हां जी ख़िदमत में पेश कयां। माशा अल्लाह, काफ़ी असांजा माण्हू अञा कुझु शर्माईंदा आहिनि, पर अहिड़े दीनी प्रोग्राम में शर्माइण न घुरिजे। अल्लाह तव्हां सभिनी खे ख़ैर ऐं बरकतूं अता फरमाईंदो। सभई मोहब्बत सां बुलंद आवाज़ सां झूमी करे सलाह शरीफ़ पढ़ायो। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अञा मोहब्बत सां पढ़ायो। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। पढ़ो सभई था सलात। और आओ कुछ ढर ॾियां भला तव्हांजो आवाज़ ॿुधो। माशाअल्लाह मोहब्बत सां बुलंद आवाज़ सां पढ़ायो। सल्लल्लाहु अलैका या अल्लाह ताला जी ज़ात व बरकात कलामे मुक़द्दस में इरशाद फरमायो, उतलु मा ऊहिय इलैक मिनल किताबि व अक़िमिस सलाह इन्नस सलात तन्हा अनिल फहशाइ वल मुनकर व लज़िक्रुल्लाहि अकबर। सुभान अल्लाह। चलो अल्लाह ताला जी ज़ात बरकात इरशाद फरमायो, ऐ सोना हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जेको तुझे तरफ कुरान करीम वही कयो वियो आहे उन्हीअ जी तिलावत कंदो कर। व अक़िमिस सलाह, ऐं नमाज़ क़ाइम कर। इन्नस सलात तन्हा अनिल फहशाइ वल मुनकर। रब करीम जी ज़ात बरकात इरशाद फरमायो,
बेशक नमाज बेहयाई खां ऐं बुरन कमन खां रोकींदी आहे वलज़िक्रुल्लाहि अकबर। रब करीम जी ज़ात बरकात इरशाद फरमायो ऐं अल्लाह जो ज़िक्र त तमाम वॾी ॻाल्हि आहे। सुभान अल्लाह। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा आशिक़ो कुरान करीम जो यो उसूल आहे रब करीम जे बयान जो केतिराई अहकाम हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे वास्ते सां उम्मत ताईं पहुचाया वेंदा आहिनि। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ख़िताब हूंदो आहे मुराद उन्हीअ मां उम्मत हूंदी आहे। अगरचे इहे अहकाम जेके बि आहिनि इन्हीअ मां हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे बि ख़िताब आहे। रब करीम जी ज़ात बरकात टिनि ॻाल्हियुनि जो इन्हीअ में ज़िक्र फरमायो आहे। इन्हनि अल्फाज़नि में टे ॻाल्हियूं रब करीम ज़िक्र फरमाए करे टिनि ॻाल्हियुनि जो हुकुम फरमायो आहे। ऐं हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा आशिक़ो इहे टई ॻाल्हियूं असांजे महबूब मुर्शिद करीम हज़रत रोज़े धनी रज़ी अल्लाह ताला अन्हु पंहिंजे ज़िंदगी मुबारक में अॻियां रखियूं आहिनि। हज़रत रोज़े वारे पंहिंजी जमायत खे जेके उसूल सेखारिया इएं सम्झो त दरगाह मुबारक जी तालीम जो जिन शयुनि ते बुनियाद आहे उहे बुनियादी शयूं इहे ई आहिनि जेके इन्हीअ आयत मुबारक में तिलावत कयूं वयूं आहिनि। हबीब जा आशिक़ो रब करीम हबीब करीम खे इहे हुकुम फरमाया। सिपारे जे शुरू वारी आयत जा इहे लफ़्ज़ आहिनि। रब करीम टे ॻाल्हियूं इन्हीअ में ज़िक्र फरमायूं ऐं रोज़े वारे इन्हनि शयुनि खे ई पंहिंजी तालीम में बुनियादी हैसियत ॾिनी। सुभान अल्लाह। यादि रखिजो ज़हन में विहारींदा वञो त उहे टे ॻाल्हियूं कहिड़ियूं आहिनि जिन खे हज़रत रोज़े वारे बि पंहिंजी जमायत जे लाइ बुनियादी हैसियत ॾिनी ऐं रब करीम इन्हनि टिनि ॻाल्हियुनि जो हुकुम फरमायो। पहिरीं ॻाल्हि आहे उतलु मा ऊहिय इलैक मिनल किताब। ऐं महबूब करीम जेको किताब तुंहिंजे तरफ़ वही कयो वियो आहे उन जी तिलावत कंदो कर। सुभान अल्लाह। क़ुरान करीम जी तिलावत कर। हबीब करीम खे इहो हुकुम थियो ऐं मुराद इन मझां उम्मत बि आहे रसूलुल्लाह जी ज़ात बि आहे। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा आशिक़ो क़ुरान करीम तव्हांखे ख़बर हुजे त महबूब करीम जा मौजज़ात हज़ारनि जे तादाद में आहिनि। सम्झो पिया हबीब करीम जा मौजज़ा हिकिड़ा उहे जो महबूब अञा दुनिया ते आया ई न आहिनि। त हज़रत आदम सुहिणे खां वठी करे महबूब जा मौजज़ा दुनिया ॾिठा। सुभान अल्लाह। हिकिड़ा मौजज़ा उहे जेके महबूब करीम जे अचण खां अॻु में दुनिया ॾिठा। ॿिया मौजज़ा वरी महबूब करीम जा उहे आहिनि जॾहिं अल्लाह ताला जी ज़ात बबरकात सैयदना मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे हज़रत अब्दुल्लाह साईं जे पुठी मुबारक में रखियो आहे। अम्मड़ आमिना साईं रज़ी अल्लाह ताला अन्हा जे पेट मुबारक में रखियो आहे। जॾहिं इहो ज़मानो आयो उन टाइम ते हबीब करीम जा मौजज़ा दुनिया ताईं पहुतल हुया। सभिनी मके वारनि खे बि ख़बर हुई
मके जूं औरतूं बि ईअं चवंदियूं हुयूं त जेकॾहिं खूह मां पाणी भरणो थो पवे, जेकॾहिं मके जूं ॿियूं औरतूं वञनि त ईअं रसा छिके छिके थकिजी पवनि, पर जॾहिं खूह ते अमड़ आमिना साण पाणी भरण जे लाइ अचे त खूह मां पाणी पाण ई मथे अची करे किनारनि ताईं छोलियूं हणणु शुरू थी वेंदो हुयो। सुभान अल्लाह। इहे मौजज़ा महबूब जा जॾहिं हबीब करीम अञा अमड़ साण जे पेट मुबारक में हुया। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा आशिक़ो एॾी त महबूब करीम जी ज़ात सां रब करीम जी मेहरबानी थी आहे। हिकिड़ा इहे मौजज़ा जो अञा हबीब करीम दुनिया जहान में कोन आया आहिनि। हज़रत इमाम कुस्तलानी, हज़रत अस्कलानी रहमतुल्लाह ताला अलैहि, इमाम सुरकानी ॿियनि बुज़ुर्गनि पंहिंजे किताबनि में ज़िक्र फरमायो आहे। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन रजब शरीफ जे महीने में जुमे जी रात आहे, हज़रत अब्दुल्लाह साईं जो जीअं निकाह थियो आहे, अमड़ आमिना साईं जे घर मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो वालिद मोहतरम जॾहिं आयो आहे, उहा रात जुमे जी रात आहे। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं अमड़ साईं जे शक में अपहर में अचण वारा आहिनि, रब करीम जी ज़ात बाबरकात उन रात हर सांसीअ खे ज़ुबान ॾेई छॾी आहे। आसमाननि में इहे ऐलान थिया आहिनि, थरनि परनि में, जबलनि पहाड़नि में, ज़मीनुनि में, नरगो आसमाननि में बि इहे ई ऐलान थिया, अला इन्न नूरल मख़ज़ूनल मकनूनल लज़ी यस्तक़िर्रु फ़ी हाज़िहिल लैला फ़ी बत्नि उम्मिही। अल्लाह करीम मलाइकनि खां ये ऐलान कराया, ऐं दुनिया वारो यादि रखजो, हज़ारे सालनि खां वठी करे जंहिंजो नूर मुबारक मुख़्तलिफ़ इंसाननि वटि अमानत रखियल हुयो, अॼु उहो नूर मुबारक पंहिंजे अमड़ आमिना साईं जे पेट मुबारक में अची रहियो आहे। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जीअं जो अमड़ साईं जे पेट मुबारक में आया त पोइ पखियुनि बि हिक ॿिए खे मुबारक ॾिना। छो इहे जीत जीवड़ा पखी परिंद जानवर छो ख़ुशि थिया हेॾा? हिन जे करे त मुस्तफ़ा करीम खां तक़रीबन 600 साल अॻे, घणा 600 साल अॻे तक़रीबन हज़रत ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम दुनिया जहान में आयो, ऐं उहो हज़रत ईसा अल्लाह जो जलीलुल क़दर रसूल, अल्लाह जी निशानी, अल्लाह जंहिंखे पंहिंजो रूह ऐं पंहिंजो कलमो सॼियो, अल्लाह जी अहिड़ी निशानी जो रब करीम दुनिया खे ॿुधायो त जेकॾहिं रब करीम चाहे मर्द ऐं औरत जे मिलण खां सवाइ बि रब करीम इंसान पैदा करे सघे। सुभान अल्लाह। तकबीर, नारे रिसालत, नारे रिसालत, नारे तहकीक, नारे गौसिया, नारे गौसिया, नारे हैदरी, नारे विलायत, नारे विलायत, शेरे रोजे धनी जिंदाबाद, उलमाए अहले सुन्नत, नारे तहकीक। जिक्र करायो गजी करे ला इलाहा इल्लल्लाह
ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। चओ सुभान अल्लाह। हबीब करीम जे अचण खां तकरीबन 600 साल अॻु में हज़रत ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम जॾहिं आयो, उन्हीअ पंहिंजी क़ौम खे अची करे मुबारक ॾिनी। रब करीम उहा ॻाल्हि बि क़ुरान करीम में ज़िक्र फरमाई आहे, वइज़ क़ाल ईसा इब्न मरियम या बनी इसराईल इन्नी रसूलुल्लाहि इलैकुम। रब करीम जी ज़ात बरकात इरशाद फरमायो, ऐ महबूब ओ ज़मानो याद कर जॾहिं हज़रत ईसा इब्न मरियम पंहिंजी क़ौम बनी इसराईल खे फरमायो हुयो, ऐ मुंहिंजी क़ौम मां तव्हां ॾे अल्लाह जो रसूल बणिजी आयो आहियां। सुभान अल्लाह। अल्लाह जा पैगाम खणी आयो आहियां। कहिड़ो पैगाम आहे? इन्नी रसूलुल्लाहि इलैकुम मुसद्दिक़न लिमा बैन यदैय मिनत तौरात। हिकिड़ी ॻाल्हि त इहा आहे, मूंखां अॻु में जेको रब जो किताब तौरात शरीफ़ आयो आहे, मां उन जी तस्दीक करण आयो आहियां। हिकिड़ी इहा ॻाल्हि आहे, दुनिया खे ॿुधायां त तौरात वाक़ई अल्लाह जो सचो किताब हुयो। हिकिड़ी इहा ॻाल्हि आहे, व मुबश्शिरम बिरसूल, ऐं मां तव्हांखे ॿी ॻाल्हि ही आहे त हिकिड़े अज़मत वारे रसूल जी बिशारत ॾियण आयो आहियां। हिकिड़ो अज़ीम रसूल अची रहियो आहे, वॾे शान वारो रसूल अचे पियो। मां तव्हांखे उन जी मुबारक ॾियण आयो आहियां। यती मिन बादी, जेको मूंखां बाद में ईंदो, इस्मुहु अहमद, उन जो नालो मुबारक अहमद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। आसमाननि में अहमद उन खे चयो वेंदो, ज़मीन में उन खे मुहम्मद करीम जे नाले सां सॾींदा। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा आशिक़ अर्ज़ पे कयम, हबीब करीम जे अचण खां 600 साल अॻु में तक़रीबन हज़रत ईसा सुहिणो आयो। उन खां बाद में विच में जॾहिं को बि नबी कोन आयो, हर इंसान पंहिंजो पंहिंजो तरीक़ो इख्तियार करण शुरू कयो। तवज्जो सां ॻाल्हि ॿुधो। अल्लाह शल हर ॻोठ में ख़ैर ऐं बरकतूं बाक़ी रखे। आमीन आमीन। पर हिकिड़ी ॻाल्हि तव्हां सभई इन ॻाल्हि में मूंसां सहमत हूंदव त ॻोठ जो हिकिड़ो जेकॾहिं चङो को वॾी उमिरि वारो, को बुज़ुर्ग, ज़िक्र फिक्र वारो बानो, ख़ैर ख़्वाह, जेको सभिनी जी भलाई चाहींदड़ हुजे, अहिड़ो को इंसान जेकॾहिं ॻोठ मां हलियो वञे, ॿुधायो त नुक़सान थींदो आहे या न? थींदो आहे न? जेके वॾा हूंदा आहिनि उहे ॻोठ जे लाइ ख़ैर ऐं बरकतुनि जो सबबु हूंदा आहिनि। इहा ॻाल्हि आउं पंहिंजे तरफ़ां कोन थो कयां, पर हबीब करीम जो फरमान बि आहे, हिकिड़ो माण्हू जेकॾहिं को ज़िक्र फिक्र वारो माण्हू ॻोठ में हूंदो आहे त अल्लाह तबारक व तआला उन्हीअ जी बरकत सां ॻोठ वारा घर वारा जेके 100 घर हुजनि, रब करीम उन हिकिड़े ज़िक्र कंदड़ बाने जी बरकत सां 100 घरनि तां मुसीबतूं टारींदो आहे। सम्झो पिया? पोइ जेकॾहिं ॻोठ जो को चङो हूंदो, हाणे अॼु त रब शल रहम करे असां में हालत इहा थी वई आहे जो हर को चवे थो त बाबा मूंखे केर बि न चवे, आउं पंहिंजे घर जो पाण वॾो आहियां, ॻाल्हि ख़तम। ईअं आहे न?
ॻोठ वारो केर बि कंहिंखे का चङाई चवंदो भले वॾो बि हुजे तॾहिं बि केर सवली ॻाल्हि मञींदो कोन को भले नौजवान खे नंढड़े मासूम खे ई खणी को वॾी उमिरि वारो चवे त बाबा इहा ॻाल्हि चङी कान्हे का न कर त पोइ शल असांखे इहा ॻाल्हि सम्झ में अचे पर अॼुकल्ह माहौल इहो आहे केर बि कंहिंजी ॻाल्हि ॿुधणु पसंदि कोन थो करे ऐं पोइ वरी हर को पंहिंजो पंहिंजो तरीक़ो अपनाइण शुरू करे थो हाणे ॿुधायो त जेकॾहिं ॻोठ मां हिकिड़ो नेक बानू हलियो वञे थो उन जो बि नुक़सान थिए थो त जेकॾहिं 600 साल तक़रीबन गुज़रनि को बि नबी सम्झाइण वारो न अचे त नुक़सान केॾो थियो हूंदो या न बेशक हर माण्हू वठी पंहिंजो तरीक़ो अपनाइण शुरू कयो छा थियो कंहिं सिज जी पूॼा शुरू करे छॾी कंहिं बाहि खे सजदा करण शुरू कया के हथ जूं मूर्तियूं घड़े करे कंहिं पंहिंजे घर में हथ जा ख़ुदा ठाहे करे उन्हनि खे सजदा करण शुरू कया ईअं इंसान उभरंदा विया केरु कंहिंखे सम्झाइण वारो कोन रहियो हर को पंहिंजी मन मस्ती करे ॿिए जी ॻाल्हि केरु बि ॿुधण जे लाइ तयारु कोन हुयो हर को चवे त आऊं ई मोतबर आहियां पंहिंजे घर जो आऊं ई वॾो आहियां मूंखे ॿियो केरु बि का चङाई लॻाई न चवे हबीब करीम जा आशिको जॾहिं अहिड़ी ॻाल्हि थी नुक़सान थियो पोइ रब करीम नाराज़ थी करे मेहर जा मींहं वसाइण बि बंदि करे छॾिया तौबह चयो हाणे जॾहिं रब नाराज़ थियो मींहं वसण बंदि थी विया ॾुकर आयो कहत साली अची पई आहे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा आशिको एतिरो त नुक़सान थियो आहे इंसानियत पंहिंजी इज़त पंहिंजो क़दुरु सभु विञाए चुकी आहे के बाहि खे पिया पूॼनि के मूर्तियुनि खे पिया सजदा करण केर बि चङी ॻाल्हि केरु ॿुधण वारो कोन हुयो एसि ताईं इंसान हाल पंहिंजो विञाए चुको हुयो जो रब करीम हिकिड़े जुमिले में ई इंसानियत जी ॻाल्हि खोले करे छॾी वइन कानो मिन क़ब्लु लफ़ी ضلال मुबीन अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात इरशाद फरमायो हक़ीक़त ही आहे त मुस्तफ़ा करीम जे अचण खां अॻे इहे बिल्कुलु खुलियल गुमराहीअ में हुया पधरी गुमराहीअ में हुया केर बि इंसान सवलो तरीक़े ते कोन हुयो हबीब करीम जा प्यारा उम्मतियो एसि ताईं जो कंहिंखे घर में न्याणी ॼमे उन खे आइब सम्झंदो हुयो मजबूर थी करे माण्हुनि खां ताननि खां बचण जे लाइ उहे ज़िंदा न्याणियुनि खे क़बरुनि में ई दफ़न करे छॾींदा हुया ज़िंदा न्याणियुनि खे खूहनि में उछलाए छॾींदा हुया इंसानियत एतिरा पंहिंजा क़दुर विञाए चुकी हुई अहिड़े टाइम ते रब करीम महिरबानी कई त मोहम्मद करीम खे दुनिया में मोकिलियो ज़ोर सां जो सुभान अल्लाह हबीब करीम जीअं अमर साईं जे पेट मुबारक में आया त जेके न रुकियल रहमतुनि जा मींहं हुया रब करीम उहे वरी मेहर जा मींहं वसाइण शुरू कया चओ सुभान अल्लाह हज़रत हाजी गुलाम नबी महेश्वर ॾाढी सुहिणी ॻाल्हि कई सुभान अल्लाह चओ त ॿुधायां फरमाए तो सुकल सरज़मीं ते सुठियूं सावकूं थियूं उथो माल छोड़ियो मके पाक वारा सुकल सरज़मीं ते सुठियूं सावकूं थियूं
उथो माल छोड़ियो मके पाक वारा वरी पोए सोहणे दिलदार वांगे न दिलदार ईंदा दुनिया में दोबारा जोर सां जो सुभान अल्लाह अगे धन धनार सभिनि जा मरन प्या न होगा हो पानी न चांगा चरण प्या न चांगा चरण प्या अची जूए में वियो अहिड़ो जवान आहे सुभान अल्लाह जोर सां जो सुभान अल्लाह अची जूए में वियो अहिड़ो जवान आहे मिठा मिंट में थिया खटा खूह खारा सुकल सरज़मी ते सुठियूं सावकूं थियूं उथो माल छोड़ियो मके पाक वारा हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के रब करीम अहिड़े माहौल में मोकिलियो आहे जिते इंसानियत पंहिंजी इज़त शराफ़त सब कुछ विञाए चुकी हुई अहिड़े टाइम ते रब करीम मुस्तफ़ा करीम खे मोकिलियो पर अल्लाह करीम जो हबीब करीम खे हुक्म इहो हुयो नबूवत जी ॻाल्हि जल्दी माण्हुनि खे ॿुधाइणी कान्हे का हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा मौजिज़ा जॾहिं महबूब अञा अमड़ जे पेट में हुया तॾहिं बि मौजिज़ा दुनिया ॾिठा पे पर ख़बर कान हुई त इहा आख़िर थी छा रहियो आहे वरी जॾहिं मुस्तफ़ा करीम दुनिया जहान ते कदम रखियो उन टाइम ते हबीब करीम जी अमड़ साण त दुनिया खे ॿुधायो ईअं कोन फरमायो त मूं बचड़ो ॼणियो आहे ईअं कोन फरमायो आहे त मूं पुट ॼणियो आहे अमड़ साण दुनिया खे ॿुधायो त ख़रज मिन्नी नूर मूं मां त हिकिड़ो नूर दुनिया जहान में आयो आहे सुभान अल्लाह नूर दुनिया में आयो अमड़ साण इहा ॻाल्हि कई नूर आयो रब करीम बि क़ुरान करीम में फरमायो त क़द जाअकुम मिनल्लाहि नूर तहक़ीक़ तव्हांजे अल्लाह वटां नूर आयो चओ सुभान अल्लाह हज़रत रोज़े धणीअ बि इहा ई यादि सुभान अल्लाह चओ पाण फरमाइनि था मौला मुको तोखे ॾियो आलम थियो सभ सोझरो ऐ महबूब रब करीम तोखे अहिड़ो त रोशन ॾींहों बनाए मोकिलियो जो अव्हां जे अचण सां दुनिया जहान मां उदा ई ख़तम जहान में ई सोझरो थी वियो आहे मौला को तोखे दियो आलम थियो सभ सोझरो ज़ुल्मात सभ ज़ाया थियो मौला मिलाई मुस्तफा हजरत रोज़े धनी रज़ी अल्लाह ताला अन्हु रसूलुल्लाह के रोशन दियो सॼो आहे जंहिंजे अचण सां दुनिया जहान में सोझरो ई सोझरो थी वियो हक़ीक़त इहा आहे मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम
अंधियुनि अखियुनि खे अची करे नूर अता कयो आहे। जेके गुमराह हुया, भटकियल माण्हू जेके हुया, उन्हनि खे हबीब करीम उदाहियुनि मां कढी करे, शिरक मां कुफ्र मां कढी करे मुस्तफा उन्हनि खे इस्लाम जी रोशनी ॾेखारी आहे। चओ सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा आशिक़ 40 सालनि ताईं महबूब नबूवत जो ऐलान कोन कयो। हिकिड़ा मुल्ला चवंदा आहिनि त नबूवत मिली 40 सालनि में, इहा ॻाल्हि ग़लति आहे। हबीब करीम खां कंहिं पुछो मता वजबत लकन नबूवत या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ऐ महबूब महिरबानी करे ॿुधायो त अल्लाह तव्हांजे लाइ नबूवत कॾहिं वाजिब फरमाई, नबूवत तव्हांखे कॾहिं अदा थी? हबीब करीम फरमायो त कुंतु नबियन व आदम बैनल माइ वत्तीन, अञा आदम सोहणो पानी ऐं मिट्टीअ जे दरमियान हुयो त मां उन वक़्त बि अल्लाह जो नबी हुयुसि। सुभान अल्लाह। पानी ऐं मिट्टीअ जो मतिलब छा आहे? माना उहा मिट्टी मुबारक अञा ॻोही पई वञे जंहिं मां हज़रत आदम सोहणे जो वजूद मसऊद ठहणो आहे, उहा मिट्टी मुबारक अञा ॻोहिजी रही हुई। हबीब करीम फरमायो त मां उन वक़्त बि अल्लाह जो नबी हुयुसि। सुभान अल्लाह। ॿी हिकिड़ी हदीस मुबारक आहे हज़रत इरबाद बिन सारिया रज़ियल्लाहु तआला अन्हु खां, जंहिंखे इमाम अहमद बिन हंबल रज़ियल्लाहु तआला अन्हु बि ज़िक्र कयो आहे। मिशकात शरीफ में बि उहा हदीस मुबारक मौजूद आहे। मुस्तफा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो कुन्तु इंदल्लाहि मक्तूबुन खातमन नबिय्यीन व आदम लमुनजदिलुन फी तीनतिही, आदम अलैहिस्सलातु वस्सलाम जी मिट्टी मुबारक अञा ॻोहिजी रही हुई। हबीब करीम फरमायो त उन्हीअ वक़्त बि मां रब करीम वटि आख़िरी नबी हुयुसि। सुभान अल्लाह। रुगो नबी न पर आखिरी नबी, खातमुन नबिय्यीन। इहो मुस्तफा करीम जो शान। सुभान अल्लाह। खातमुन नबिय्यीन महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे जॾहिं रब करीम मोकिलियो, खुदा जो कसम आहे त हबीब करीम जे पुठी मुबारक ते उहा ख़त्मे नबूवत वारी मुहर हणी करे रब करीम मुस्तफा करीम जे पुठी मुबारक ते तवज्जो आहे। ॿिन्ही कुल्हनि जे विच में कबूतर जे बेज़े जेतिरो गोश्त उभरियल ऐं उन्हीअ में लिखियल हुयो गोश्त उभरियल मथे, जंहिं ते रब करीम मुहर हणी करे मुस्तफा करीम खे मोकिलियो हुयो। उन जाइ ते लिखियल हुयो मुहम्मदुर रसूलुल्लाह। माना इहा ख़त्मे नबूवत जी मुहर। मुस्तफा खां बाद में ॿियो नबी अचणो ई कोन्हे। इन कादियानी पलीत जो त क़ानून ख़राब थियो जो हर भरू थुकन लानतनि जी उनखे ज़रूरत पई जो क़यामत ताईं फिटकार उनखे ते वसंदी रहंदी। काना बि हाणे नबी सदाईंदो छा रहियो। वॾी ॻाल्हि त इहा आहे त इहो मरदूद पलीत कानून हुयो जंहिं कादियानी कूड़ी नबूवत जी दावा कई, उहो कानून हुयो। जॾहिं त मुस्तफा करीम फरमायो त अल्लाह जेके बि नबी मोकिलिया आहिनि से सभई सुहिणा। सुभान अल्लाह। ज़ोर सां जो सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। हबीब करीम जा आशिक़ ऐं महबूब त वरी सभिनी खां सुहिणो। सुभान अल्लाह। जॾहिं न महबूब मेराज ते तशरीफ़ वठी विया, सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। मेराज महबूब करीम जो वॾो मौजज़ो आहे।
पर इहो ॿिए नंबर ते वॾो मौजूज़ो आहे। सुभान अल्लाह। काई नंबर ते? ॿिए नंबर ते हबीब जा मौजूज़ा हज़ारे। पहिरीं मूं ॻाल्हि कई हिकिड़ा त उहे हुया जॾहिं महबूब अञा आया ई कोन हुया। वरी ॿिया उहे मौजूज़ा जॾहिं महबूब करीम अमड़ साण जे पेट मुबारक में आया तॾहिं पे दुनिया ॾिठा। वरी उहे मौजूज़ा जॾहिं महबूब करीम जंहिं राति ॼावा उहे मौजूज़ा ऐं वरी नंढपण जा मौजूज़ा। हबीब करीम जॾहिं न अमड़ हलीमा साइण वटि थञ पियण विया। सुभान अल्लाह चओ। सुभान अल्लाह। हज़रत बीबी हलीमा सादिया रज़ियल्लाहु ताला अन्हा वटि जॾहिं हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं थञ पियण वारी उमिरि जॾहिं बीबी हलीमा सादिया ॾे विया आहिनि उन्हीअ टाइम ते हबीब करीम जी हिकिड़ी रिज़ाई भेण हुई यानी थञ गॾु पियंदड़ जेका बीबी हलीमा जी धीअ हुई। बीबी शीमा उन्हीअ जो नालो आहे। मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी थञ पियंदड़ भेण आहे। सुभान अल्लाह। असां वटि शरई उसूल इहो आहे यहरुम मिनर रदाअह कमा यहरुम मिनन नसब। मदीने वारे साईं फरमायो थञ पियण सां बि उहा ई हुरमत साबित थींदी आहे ॼण त सगी भेण हुजे। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह चओ। सुभान अल्लाह। समझो पिया जिते बि कंहिं थञ पीती आहे उन सां उहा ई हुरमत साबित थींदी जेका नसब सां हुरमत साबित थींदी आहे। जीअं सगी भेण ऐं उन्हीअ जूं ॿियूं भेनरूं जेके बि आहिनि जिते थञ पीती आहे रुगो उहा न पर उन्हीअ जूं ॿियूं भेनरूं उहे बि ईअं ई भेनरूं आहिनि ॼण त सगियूं भेनरूं आहिनि। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह जो ज़ोर सां। सुभान अल्लाह। तंहिंजे करे औरतूं मिड़ई इहो ख़्यालु कनि त हरू भरू जंहिं तंहिंखे थञ पियारण जो शौक़ु न कनि। अॻिते हली करे वरी अलाए कहिड़ा कहिड़ा मसइला थियनि था। सुभान अल्लाह। हबीब जा आशिक़ अर्ज़ करण जी ॻाल्हि इहा आहे त मुस्तफ़ा करीम जॾहिं अमड़ हलीमा सादिया वटि आया बीबी शीमा रज़ियल्लाहु ताला अन्हा उहा नंढड़ी भेण मुस्तफ़ा करीम खे कॾहिं कॾहिं वठी वञे पाण ॿकिरियूं कढी वञे ॿाहिरि त वरी नंढड़े शहज़ादे खे बि वठी वञे। सुभान अल्लाह। अल्लाहु अकबर। हबीब करीम जो हुस्न ऐं जमाल नंढड़ो ॿार हूअं ई प्यारो सुभान अल्लाह। केॾो वणंदड़ हूंदो आहे नंढड़ो ॿार। सुभान अल्लाह। मुस्तफ़ा करीम जो बचपन बि अलाए छा हो। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा आशिक़ जंहिंखे रब करीम सुहिणो बनाए दुनिया में मोकिलियो। हज़रत हसन बिन साबित रज़ियल्लाहु ताला अन्हु फरमाईंदो हुयो व अहसनु मिनका लम तर क़त्तु ऐनी व अजमलु मिनका लम तलिदिन निसाउ। हज़रत हसन हबीब करीम जो सहाबी आहे। उहो चवंदो हुयो नात गो शाइर हुयो मुस्तफ़ा करीम जी दरबार जो। अमड़ आयशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु ताला अन्हा थी फरमाए जॾहिं बि हसन साईं नात पढ़ण जे लाइ बीहंदो हुयो त मुस्तफ़ा करीम उन्हीअ जे लाइ चादर विछराईंदा हुया। सुभान अल्लाह। ऐं हबीब करीम
उन्हीअ खे इनाम जे तौर ते बि कुझु अता कंदा हुया। ही जॾहिं महबूब जो को सना ख़्वान नात पढ़ंदो आहे, असां उन जी ख़िदमत कंदा आहियूं, उन्हीअ खे जेके नज़राना ॾींदा आहियूं। नात पढ़ण मुस्तफ़ा जे सहाबनि जी सुन्नत आहे, त उन्हीअ खे कुझु ॾियण मुस्तफ़ा करीम जी सुन्नत आहे। सुभान अल्लाह, ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। अम्मड़ आयशा सिद्दीक़ा थी फरमाए त हबीब करीम ख़ुद उनखे अताउं कंदा हुया ऐं पोइ दुआ घुरंदा हुया, अल्लाहुम्मा अय्यिदहु बिरूहिल क़ुदुस। ऐ करीम रब, जॾहिं बि हसान अची नात पढ़ण जे लाइ बीहे त करीम रब जिब्राईल अमीन खे मोकिलजां, उहो हसान खे कन में ॿुधाईंदो वञे त हसान सुहिणो चवंदो। सुभान अल्लाह। उन हज़रत हसान छा चयो? इन में अजीब ॻाल्हि आहे। अॼुकल्ह जेकॾहिं असां तव्हां चवंदासूं त असांजो महबूब मुस्तफ़ा करीम बेऐब नबी आहे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। साहिब महबूब करीम बेऐब, ऐबन खां पाक आहे। कानू ख़राब कंदा आहिनि, पर समझण जी ॻाल्हि इहा आहे, ॾिसूं त मुस्तफ़ा जा सहाबी रसूलुल्लाह खे छा था चवनि। सुभान अल्लाह। चओ सुभान अल्लाह। वरे व अहसनु मिनक लम तर क़त्तु ऐनी व अजमल मिनक लम तलिदिन निसाउ। ऐ हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तोखा सुहिणो वधीक कंहिं माउ ॼणियो कोन्हे को। ऐं हबीब करीम तोखा वधीक सुहिणो कॾहिं को मुंहिंजे अखियुनि कोन ॾिठो आहे। मतां केरु चवे त तो न ॾिठो त छा थी पियो, सुहिणनि सां दुनिया भरी पई आहे, पर सहाबीअ जो अक़ीदो इहो आहे। अर्ज़ थो करे त हबीब करीम तोखा वधीक सुहिणो दुनिया में कंहिं माउ को पुटु ॼणियो ई कोन्हे को। खुलिक़त मुबर्रअन मिन कुल्लि ऐबिन कअन्नक क़द खुलिक़त कमा तशाउ। ऐ हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, रब करीम तोखे हर ऐब खां पाक ख़ल्क़ियो आहे। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह चओ। सुभान अल्लाह। कि वहाबीअ जो अक़ीदो न हुजे भले, पर सहाबीअ जो अक़ीदो इहो आहे। खुलिक़त मुबर्रअन मिन कुल्लि ऐबिन, हर ऐब खां मुस्तफ़ा तोखे रब पाक ख़ल्क़ियो आहे। कअन्नक क़द खुलिक़त कमा तशाउ, इएं रब तोखे पाक ख़ल्क़ियो, ॼण त रब तोखे ईअं ख़ल्क़ियो आहे जीअं तो पे चाहे। सुभान अल्लाह। इहा केॾी वॾी ॻाल्हि आहे। अॼुकल्ह जे इहे मुल्ले जे आॾो इहा ॻाल्हि कबो त बि हुनजो वुज़ू ई टुटी पवंदो, सम्झो था। पर ख़ुदा जो कसम आहे, सहाबी जेका ॻाल्हि करे, हबीब करीम फरमायो त असहाबी कन नुजूम, मुंहिंजा सहाबी हिदायत वारे आसमान जा चिमकंदड़ रोशन सितारा। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। सहाबी जेके बि आहिनि, असांजे अखियुनि जो नूर, दिल जो सुरूर आहे। सुभान अल्लाह। मुस्तफ़ा करीम जी आल उहा असांजे दिलनि जो ठार आहे। रसूलुल्लाह जा सहाबी बि असांजे अखियुनि जो सुरूर आहिनि। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा आशिक़। ॿिया वरी कुझु माण्हू सहाबनि ते बि ताना हणंदा आहिनि। तौबा चओ, तौबा। रब शल अहिड़े अक़ीदे खां बि बचाए।
खुदा जो कसम आहे ऐं चवंदो आहियां खुलियल ॻाल्हि करे त सहाबन जो जे बारे में अक़ीदो कहीं फेसबुक की कहीं ज़ाकिर खां कोन्हे को ॿुधणो। सहाबन जे बारे में ॻाल्हि पुछणी आहे त रब जे क़ुरान खां पुछिया मुस्तफ़ा जी हदीस खां। सुभान अल्लाह। क़ुरान त रब करीम जे सहाबन के बार बार साराए। चो सुभान अल्लाह। भिटाई घोट भी फरमायो आहे त जोड़े जोड़ जहान जी जद पाण कई परवार हामी हादी हाशमी सरदारे सरदार सोहे साहबन सथ में मज मस्जिद मणियादार चारई चंगा चौधार वाहे कादा हबीब सी। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा शिकाओ अहिड़नि कामिल वलियन बे दुनिया के बुधाए छॾियो आहे। चारई चंगा चौधार हबीब करीम जे चौधारी हिकिड़ा त चार चंगा हुया जेके सभिनी सहाबन खां वधीक शान वारा हुया। ॿिया हेकांदा हबीब करीम सां गॾु हुया। मुस्तफ़ा करीम जा ये शागिर्द जिन रसूलुल्लाह खां क़ुरान सिखी करे असां तव्हां ताईं पहुचायो। सुभान अल्लाह। चओ सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। हबीब जा आशिक़ो त हज़रत हसन रज़ी अल्लाह तआला अन्हु मुस्तफ़ा करीम जो ओ आशिक़ शाइर सहाबी सगोरो उहो एडी वॾी ॻाल्हि पियो करे त रब करीम मुस्तफ़ा के हर ऐब खां पाक बनाए। सुभान अल्लाह। सरासरी मोहब्बत सां बढ़ायो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम। बीबी शीमा महबूब करीम के बाहर वठी वई। याद आहे जी साईं। रसूलुल्लाह जी उहा थञ गॾु पीअंदड़ भेण अमड़ हलीमा साइण जी धी बाहर जॾहिं महबूब खे वठी वई ओचितो पहिरीं त ख़्याल हुयो कोन को नंढो शहज़ादो केॾांहुं वियो आहे। पहिरीं ख़्याल कोन हुयो ओचितो जो बीबी हलीमा ऐं उन्ही जे मुड़ुस जो संभालियो त उहो अमड़ आमिना साइण जो जिगर जो टुकुर उहो मुहम्मद करीम नज़र ई कोन आयो। सुभान अल्लाह। केॾांहुं वियो शहज़ादो ॻोल्हियूं हेॾां होॾां घरनि में जल्दी ॾिठूं त आहे ई कोन। भॻा ॿाहिरि ॻोल्हा कयूं ॻोल्हींदे हेॾां होॾां ओचितो मुस्तफ़ा करीम खे जीअं ॾिठूं उन्हनि खे त साहु न हुजे त पराई अमानत खणी आया ऐं अहिड़ो महबूब सुहिणो जेकॾहिं इनखे कुझु थी पवे हा त असांजो छा थिए। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। ऐं अहिड़ो शहज़ादो सुहिणो जो जॾहिं खां घर में आयो खुदा तो ॼाणे त घर में रहमतूं ऐं बरकतूं ई बरकतूं आहिनि। सुभान अल्लाह। चओ सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। महबूब जा आशिक़ो रसूलुल्लाह एॾियूं त बरकतूं खणी आया दुनिया में जंहिंजो को काथो ई कोन्हे। त बीबी शीमा खे लड़का दाबा ॾियण लॻा छो तूं इन शहज़ादे खे वठी वया तोखे ख़बर कान्हे का त ही केतिरो नाज़ुक आहे। ख़बर कान्हे का तोखे त उस में गर्मीअ में तपश में इनखे ॿाहिरि वठी वञी थी तूं इन ये नाज़ुक सुहिणे खे ॿाहिरि उस में वठी वञण जी कहिड़ी ज़रूरत हुई। त उन ये शीमा साइण चयो चई त अम्मा
तव्हांखे ख़बर कान्हे छा जॾहिं बि इन नंढड़े भाउ खे आऊं वठी वेंदी आहियां ॿाहिरि त उस वारे टाइम ते जॾहिं बि इहो नंढड़ो असां सां गॾु हलंदो आहे त मथां ककर हिकिड़ो अची वेंदो आहे जेको छांव करे हलंदो सुभान अल्लाह ज़ोर सां जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह इमाम बुसीरी जो फरमाए त मिसलल गमामती अन्ना सार साइरतन तक़ीह हरवती सिल्लिल हजीर हमीद। सुभान अल्लाह फरमाए तो हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिते भी हलंदा हुया मुस्तफ़ा करीम जे मथां हिकिड़ो ककर छांव करे हलंदो हुयो जेको हमेशह सिज जी तपश खां मुस्तफ़ा करीम जी हिफ़ाज़त कंदो हलंदो हुयो। सुभान अल्लाह हबीब करीम जा आशिक रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुनिया में आया ॿारहां पवारो ज़मानो अहिड़ो गुज़रियो जवानी अहिड़ी गुज़री जो सुभान अल्लाह। ऐं जॾहिं न महबूब करीम 35 सालनि जा थिया घणनि सालनि जा 35 सालनि जी उमिरि मुबारक थी हूअं त वाक़िआत अलाए केतिरा आहिनि केतिरा ई मौजिज़ा महबूब जा इन ज़माने मुबारक में आहिनि पर हबीब करीम इएं ॻोठ में जिते मके में रहिया नौजवान वॾी उमिरि जा तवज्जो करे गौर करे इन ॻाल्हि ते ऐं असां ॾिसूं असां मुस्तफ़ा करीम जा जेके उम्मती आहियूं केतिरो हबीब करीम जी सीरत ते अमल कयूं था सुभान अल्लाह चओ सुभान अल्लाह जॾहिं न महबूब करीम 35 सालनि जा थिया अञा नबूअत जो ऐलान कोन कयो आहे छो त 5 साल अञा उन टाइम में आहिनि। हबीब करीम नबूअत जो ऐलान घणनि सालनि में कयो ॾाढे ॻाल्हायो 40 सालनि जी उमिरि मुबारक में हाणे जॾहिं 35 सालनि जा थिया उन्हीअ खां अॻु में हिकिड़ो तेज़ तूफ़ान आयो मके पाक में सैलाब आयो बैतुल्लाह शरीफ़ जूं दीवारूं जेके आहिनि उहे कमज़ोर थियूं के शहीद थी वयूं पोइ मके वारनि सभिनी पाण में सलाह कई त जंहिंजी बि जेका हलाल जी पाक कमाई हुजे उहा खणी अचो त उन मां अल्लाह जो घर तामीर कयूं। तवज्जो आहे सभई पंहिंजी कमाई हलाल जी खणी आया बैतुल्लाह शरीफ़ जी तामीर हली रही आहे। हाणे जॾहिं उहे दीवारूं मथे खॼी आयूं आहिनि उन्हीअ जाइ ताईं दीवार मथे आई आहे जंहिं जाइ ते हजरे अस्वद जेको जन्नत मां पत्थर लथो हुयो चओ सुभान अल्लाह उहो जन्नती पत्थर हजरे अस्वद हाणे जंहिं जाइ ते उन मके पाक जी दीवार में कुंड में जिते हजरे अस्वद लॻाइणो आहे एस ताईं बैतुल्लाह जी तामीर थी वई आहे। हाणे जेके मुख़्तलिफ़ क़बीले वारा हुया का कहिड़ी क़ौम आहे का कहिड़ी क़ौम आहे हाणे हर हिक जो ख़्यालु इहो हुयो असां ॿेड़ीअ में रक़म ॾिनी आहे पैसा ढोकड़ ॾिना आहिनि तंहिंजे करे हर क़बीले जो इहो ख़्यालु हुयो त इहो हजरे अस्वद असां वारो क़बीलो भित में लॻाए बैतुल्लाह में नसब करे त जीअं रहंदी तारीख़ ताईं इहो नालो हुजे त फिलाणे क़बीले बैतुल्लाह तामीर कराए करे हजरे अस्वद उन्हीअ में लॻायो हुयो। सुभान अल्लाह पाण में मुख़्तलिफ़ क़बीलनि में हिकिड़ी ॻाल्हि कई ॿिए वरी चयो त ईअं कीअं थींदो असां वरी के उन्हनि खां घटि आहियूं छा
ये ॻाल्हियूं थियूं, ॻाल्हि हलंदी वई, झेड़ो थी वियो, एस ताईं जो खून ख़राबे ते वञी ॻाल्हि पहुती। तवज्जो आहे। हाणे हिकिड़ो उन में शख़्स हुयो इब्न मुग़ीरा, वॾी उमिरि जो हुयो। उन चयो दादा विढ़ो हरूभरू छो था? हीअं कयो जो फ़ैसिलो रखो, कंहिं बि चङे खे घुराए करे फ़ैसिलो रखो, ॻाल्हियूं करायो, पोइ जंहिंजे लाइ बि को फ़ैसिले वारो का बि ॻाल्हि करे, पोइ उहो जेका बि ॻाल्हि करे भला उन्हीअ जी ॻाल्हि ते आमादा थिजो। कंहिं ज़ी राय, को साहिब राय हुजे, को चङो भलो हुजे, उन्हीअ जी ॻाल्हि ते हाणे ज़रूरु फ़ैसिलो जो तय थींदो ॿिनि क़बीलनि में, त ॻाल्हि तय थींदी न बाबा कहिड़ो हुजे भला फ़ैसिले करण वारो, जंहिं ते ॿई धुरियूं राज़ी थियनि। पोइ ॻाल्हि इहा मञणी पवंदी त बाबा पोइ उहो जेका बि ॻाल्हि करे सभिनी खे मञणी आहे। इहे थींदो न। हाणे सभिनी चयो त ठीकु आहे, फ़ैसिले जी तारीख़ मुक़ररु कयूं था। उन चयो त ॿी का ॻाल्हि सभई छॾे ॾियो, अल्लाह जे घर में त वेठा आहियूं, हाणे हीअं था कयूं, हिते ई सभई वेहूं था, सभई क़बीले वारा हिते चङा मुड़ुस वेहनि, हाणे इंतज़ार था कयूं हिन दर खां जेको बि पहिरियों शख़्स आयो फ़ैसिलो कंदासीं उन जे हवाले। हाणे हूअं हिकिड़े जे लाइ ॻाल्हि कजे त वरी ॿियो क़बीलो का वठी पियो वेहा, पर हाणे इहा त ख़बर कंहिंखे बि कान्हे का त ॿाहिरियां केरु थो अचे। सभिनी चयो ठीकु आहे बाबा, इन ते मुतमइन आहियूं। ख़ुदा जी कुदरत आहे, सभई इंतज़ार में वेठा आहिनि, दरवाज़े में अखियूं आहिनि। एस ताईं सैयदना अब्दुल्लाह जो फर्ज़ंद मोहम्मद करीम तशरीफ़ वठी आयो आहे। सुभान अल्लाह। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे जीअं जो अंदर आया आहिनि, उतां ई सभिनी क़बीले वारनि दाहूं कयूं आहिनि, हाज़ल अमीन रदीनाह, ही अमीन आहे, अमानतूं रखण वारो आहे, कंहिंजे लाइ बि का घटि वधि ॻाल्हि कोन कंदो। असां सभई इन्हीअ अमीन ते ख़ुशि आहियूं, राज़ी आहियूं। सुभान अल्लाह। जेको बि इहा ॻाल्हि करे असांखे क़बूल आहे। मुस्तफ़ा करीम आया, उन्हनि ॻाल्हि कई त ही मसइलो आहे। हबीब करीम छा कयो? ख़ुदा थो ॼाणे, महबूब जी अज़मत तां क़ुर्बान। सुभान अल्लाह। पाण करीमन फरमायो त हिकिड़ी चादर वॾी खणी अचे। सुभान अल्लाह चओ। सुभान अल्लाह। चादर खणी अचो। चादर जीअं आई, महबूब करीम ॿुधाए फरमायो त हजरे असवद किथे आहे? अर्ज़ कयूं त फिलानी जाइ ते पियो आहे। हबीब करीम हलिया, उते चादर विछाए करे पंहिंजे हथनि मुबारकनि सां हजरे असवद खणी करे उन चादर में रखियाऊं। हाणे फरमायो त जेके बि क़बीला आहिनि सभिनी जो चङो चङो हिकिड़ो अचे। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह चओ ज़ोर सां। सुभान अल्लाह। सभिनी मां हिकिड़ो हिकिड़ो आयो। पाण फरमायूं त चादर मां सभई वठो। सुभान अल्लाह। सभई चादर मां वठी करे खणी हलिया। वरी उन्ही जाइ ते जो पहुता, मुस्तफ़ा करीम पंहिंजे हथनि मुबारकनि सां हजरे असवद खणी करे उन्ही जाइ ते लॻायो। हाणे केर बि कोन थो चई सघे त को असांजे क़बीले लॻायो या असांजे क़बीले लॻायो। हबीब फरमायो त ॾियो ख़बर कंहिं लॻायो हजरे असवद? सभिनी अर्ज़ कयो त असां लॻायो। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह जो ज़ोर सां। सुभान अल्लाह। ॾिसो त कीअं महबूब करीम खूनी झेड़ो तारे। हबीब जा आशिक़ो
मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन नबूवत जे ऐलान खां अॻु में बि ईअं ई महिरबानियूं दुनिया जहान सां कयूं। नबूवत जे ऐलान खां बाद में त हबीब करीम दुनिया जहान खे एतिरियूं बरकतूं ॿुधायूं आहिनि जिन जी का हद कान्हे का। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां जेको रब करीम क़ुरान करीम नाज़िल कयो आहे उहो क़ुरान बि नूर आहे, मुस्तफ़ा करीम बि नूर आहिनि। अल्लाह करीम फरमायो उतलु मा ऊहिय इलैक मिनल किताबि व अक़िमिस सलाह। ऐ हबीब करीम जेको किताब तुंहिंजे तरफ़ वही कयो वियो आहे उन्हीअ जी तिलावत कंदो कर। व अक़िमिस सलाह ऐं निमाज़ क़ाइम कंदो कर। या निमाज़ मुस्तफ़ा करीम जे अखियुनि जी थधाण आहे। पाण फरमाया तव्हां जी दुनिया मां मूंखे टे शयूं पसंदि आहिनि। सुभान अल्लाह। घणियूं? टे शयूं। हुब्बिब इलैय मिन दुनियाकुम सलास। मदीने वारे फरमायो त तव्हां जी दुनिया मां मूंखे टे शयूं पसंदि आहिनि। हिकिड़ी ॻाल्हि त ख़ुशबू मूं मुस्तफ़ा करीम खे पसंदि आहे। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। हबीब करीम जे जिस्म मुबारक में बि रब करीम खुशबू ऐं सुरहान अहिड़ी रखी जो दुनिया जो मुश्क ऐं अंबर बि उन सां कोन पुॼी। सुभान अल्लाह। पर हबीब करीम वरी शौक़ सां खुशबू लॻाईंदा बि सुभान अल्लाह। त उम्मत जे लाइ सुन्नत बि थी वई। ये न सही। ऐं महबूब जा आशिक़ो रसूलुल्लाह जेका सफ़ाई सुथराई असांखे ॿुधाई आहे ख़ुदा तो ॼाणे त हद आहे। पाण करीमन फरमायो त सफ़ाई ईमान जो अधु आहे। सुभान अल्लाह। सम्झो पिया? फ़कीर साईं मोहम्मद इस्माइल अवां खे मुख़्तसिर टाइम में 2 मिंटनि में ई उहे सुहिणायूं चङायूं ॿुधायूं जेके असांजे कम जूं आहिनि। इहे उस्ताद घराणूं आहिनि जमायत जूं जेके सुहिणायूं आहिनि उहे इन्हनि जायुनि तां असांखे ॾस मिलंदा आहिनि। फ़कीर साईं माशाअल्लाह तव्हांखे सियारे जे लाइ बंदोबस्त जो बि इतलाह ॾिनो। उन्हीअ खां बि पंहिंजे पाण जी हिफ़ाज़त कयो ऐं वाकई बि महबूब करीम बि फरमायो त सियारे जे अचण खां बि पाण खे बचायो त वञण खां बि बचाइजो। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। ॾिसो न महबूब करीम बि असांजे लाइ चङाईअ जूं ॻाल्हियूं कीअं बयान फरमाए छॾियूं आहिनि। आम तरह सां यादि रखो इन्हीअ टाइम ते थोरी बि ग़लती ख़तरनाक साबित थी सघे थी। एतिरा ई माण्हू विंझी करे मोटरसाइकिल ते चढ़ंदा आहिनि ऐं पोइ रब शल पनाह में रखे केॾी महिल बि को हवा जो झटको आयो उहो दिमाग़ ते असर करे त रब शल पनाह में रखे। अक्सर करे इन्हीअ मौसम में जेके फालिज जा झटका थींदा आहिनि त इन्हीअ जे करे महबूब करीम फरमायो सियारे जे अचण खां बि पंहिंजे पाण खे बचायो ऐं वरी जॾहिं मोकिलाए वञे तॾहिं बि होशियारी कजे। सुभान अल्लाह चओ। महबूब जा आशिक़ो हिकिड़ी ॻाल्हि त हबीब करीम फरमायो त खुशबू मूंखे पसंदि आहे। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। ॿी ॻाल्हि मदीने वारे साईं फरमायो त सालिह घर वारी जेका दीन ते मदद करे इहा मूंखे पसंदि आहे। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह चओ। सुभान अल्लाह। पर घर वारी अहिड़ी नेक हुजे जेका पंहिंजे बच्चनि खे बि सुहिणा सबक ॾे पंहिंजे न्याणियुनि खे बि पर्दो ऐं हया सेखारे त मां ज़िंदगीअ में जेकॾहिं चाहीं थी इज़त ऐं वक़ार सां शान ऐं शौक़त सां
केर भी तुझे तरफ न केर इशारो करे सके आमुर जो, न कोई केर तुझे मेरी अख खणी सके। त जियां कुरान करीम में रब करीम अदब ऐं पर्दो हया सेखारियो आहे, सुभान अल्लाह। न्याणियुनि खे सबक हुजे त ईअं ई कनि। रब करीम कलाम मुक़द्दस में इरशाद फरमायो त जाहिलियत वारा सिंगार न कयो। सुभान अल्लाह। समझो पिया, सुभान अल्लाह। असां में जेके आम तरह सां ख़राबियूं थी वयूं आहिनि, शादी हुजे त रब शल पनाह में रखे। हबीब जा आशिक़ अॻ में असां तव्हां वटि जमायती तरीक़ो शादी हूंदी हुई त जमायत जे लाइ दुनिया खे ख़बर हुई त रोज़े वारे जो फ़क़ीर उहो भत बि कोन खाईंदो जंहिंमें दुहिल वॼंदो हुजे। सुभान अल्लाह। इहा ॻाल्हि अल्लाहु अकबर या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हक़दार यार।